माया शक्ती, गोरूरो कुळदैवत संत सेवादास महाराज। हा बा। खरोखर खूप सुंदर विषय वे। जोरदार। म काई बोलेवाळो छू। वा, वा, वा। माझ्या बळी मी नाही बोलवत। सखा भगवंत। वाचा तार झरे प्रभू। बोलायवाळो तूची, चलायवाळो तूची। आता बलायवाळो तूची ग। हावनी। हा। हम तो आपली बोबडी बोलीती। हा। ये चालू विषय पर अरविंद राठोड, पिंपळगुडा, एर सामती 10 रुपया। हा, हा। हा, वतराज किया। वा। जे जे आपणासी ठावे, ते ते इंद्रासी सांगावे. शहाणे करुनी सोडावे, सगळे जन. छनी? हा। ये याडी। वा। कालेन नामेरो चिंतन। हा, हा। अन आजेरो अन्नदान। दान। अन्नेरो दान वेवाळो छ महाराज। दान वेवाळो छ। हावनी। याचसाठी केला होता अट्टाहास. शेवटचा दिस गोड व्हावा. शेवटचा दिस गोड व्हावा. गोड व्हावा. आणि एक स्वभावे हा बा। परिभाषा जर देखे, देखनी। खूप मनमिळाऊ स्वभाव र। वा, वा, वा। सेती प्रेमेती वागी। वा रे वा, वा। सेती प्रेमेती वागी माती रोज मिठो बोलताणी। हा। या दुनिया माईती चलगी। चलगी। आज ओर मूर्ती आपणी आंकी मुंडाग। हा, दिसारी कोनी रे। दिसायवाळ छेनी। छेनी। अतरा बोलताणी। हा। आपणे विषय सुरुवात करेर छ। जगत गुरु सेवालाल भगवान की जय। हा, देवतुल्य वसंतराव नाईक की जय। खरा। कमळाबाई ओरो नाम, भारी आछे किदी काम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा गाम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा। कमळाबाई ओरो नाम, भारी आछे किदी काम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा गाम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा गाम। ए भारी कोनी दीनी कोनी केनी उरे गाळी। ए हाओ, बोल, बोल। सुनी करगी राठोड परिवारेरी आळी। ए भिया। हावा, भारी कोनी दीनी कोनी, वा, वा, केनी उरे गाळी। बोल, बोल, बोल। हा, सुनी करगी राठोड परिवारेरी आळी। वा, वा। अब कत तारो मुकाम, भारी आछे किदी काम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा गाम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा। बाई ओरो नाम। भारी आछे किदी काम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा गाम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा। भारी कोनी दीनी कोनी केनी ऊ गाळी। शाबास, सुनी करगी राठोड परिवारेरी आळी। छनी। वा, वा, वा। आखरी फोटोन हार लगाताणी चलगी रे। चलगी, चलगी, चलगी। अब ऊ मूर्ती आपणेन दिसायवाळ छेनी। दिसायवाळ छेनी। हा, हा, हा। गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. ऊ आठवण फक्त लारा वेगीच। वेगीच। हा, बा। खरा? हा। हे पाच बेटा ती ओन तारे तोरी। हा, हा। हे घरेम घणी मोठ वेगी आब छोरी। बोल भाई, बोल। हा, पाच बेटा ती ओन तारे तोरी। हा, हा, हा। हे घरेम घणी मोठ वेगी आब छोरी। बोल। जीवनेम लिदी पूर्ण विराम, भारी आछे किदी काम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा गाम, सुनो सुनो लागई पिंपळगुडा गाम। करो। याडी वेती ती जना घर वाटे दन दन। हा, बरं। अतरा पामळ छ। हा, तरी घर तरी घर आवई काटेन। खरोखर अतरा पामळ छ तरी घर काटेन आरो छ। काटेन आरो छ रे। शाबास। वर सारू ए मनक्या। हा। सेन आतेती जाणो छ। जाणो छ। आया सो जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे। कितने पहने जंजीर। कोई अतरे सारू आय कोनी छ। आय कोनी छ। हा। पछ जाणो। हा। आपणे हातेम छ। शाबास। कुणसे गतीती। हा। जावणा छ। अन कुणसे वाटेती जाणू लागच। एरो विचार। हा, करेन चावच। ये चालू विषय पर अनिल राठोड। हा। एनूर सामती 11 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करा। हा बा। करन ताणी केर छ। केनाक महाराज, काहीच मत रकाड। बिंदास बोल। हा, ए चालू विषय पर, ए याडीरो नानक्या छोरा रविदास राठोड, एनूर सामती 101 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। हा, चिकू गजानन राठोड। ए डोकरीर पोतो अन सरपंचेरो छोरा, हेनूर सामती 51 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद, धन्यवाद। हा वा। करन। वा। आपणे हातेम छ रे। आपणे हातेम छ। पण आपणो हेरो तो कसो? देखने। देखने। हा वा। कदी मरगी रे भारेती मरो। आहा। सिंगरू रे भारेती। बोल, बोल। या कदी मरगी भारेती मरो। ए सिंगरू रे भारेती। कदी मरगी रे भारेती मरो। सिंगरू रे भारेती। ए कदी मरगी भारेती मरो। ए सिंगरू रे भारेती। हानूच आपणो हेरो छ। हा। गदी मरगी रे भारेती। चिंगरू मरगो येरे झारेती। चिंगरू मरो। हा, ओर लार लार धाधासन खला येरे झारेती मररो छ। हा बा, लेणो छेनी, देणो छेनी। करन केर छ। हा। ए भागोना कना छेनी गुरु भावा। बोल, बोल। ए कळची मम फरती जाव। ए भाई भले। या भागोना कना छेनी रे तुझो भावा। हा, हा, हा। ए कळची मम फरती जाव। हा, हा। कधी रसो चढणी कसे करू रे दारे। अरे गदी मरगी भारेती मरो। ए सिंगरू रे दारेती। रुपे, हा। भगोना कन छेनी तुझो भाव। कडची इमुम फरती जाव। कडची इमुम फरती जाव। कडचीन काही काम कती रसो। हा, कती डळी लाग डळी जाव। कती, कती। हा। छेनी। हा। कसोच आपणो हेरो छ रे। देख, देख, देख। देख नी। हा बा। भगोना। हा। कने डळी काच रकाडो छ का? कोनी। से सारखीच। सारखीच सिजाडो छ। सारखीच सिजाडो छ। हा बा, हा बा। पण तुझो भाव। हा। कडची कन छ। कडची कन छ। छेनी? हा। वो हिंदी में एक म्हण छ। हा। मालिक दिलदार है। हा बा। लेकिन चमचों से बेजार है। बेजार है। वा रे वा। करा। हा। ए गदी मरगी रे भारेती मरो सिंगरू रे दारेती। अरे गदी मरगी भारेती मरो। ए सिंगरू रे दारेती। ए भालो करतो कोनी मत कर बुरो। आकणाची थोडी अवगुण तारो। ए भालो करतो कोनी मत कर बुरो। बोल भाई बोल। आकणाची थोडी अवगुण तारो। ए भलो करतो कोनी मत कर बुरो। ए कनासी सोडी अवगुण तारो। ए मनख्या, हा। कनासी अवगुण सोडेवाळो। सोड अवगुणेन। महाराज। महाराज के। हा। दी दनेरो जीवण छ। वा, वा, वा। काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। तुमार मळे येर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। कशेन मळेवाळ छ? कनासी अवगुण सोडेवाळ छे। सोड दे रे मनक्या। विचार कर रे मातेती। हा। मरो सिंगरू। येर झारेती। येर झारेती। हावा। करण। हा। ए मातर काढो कना तुझो भाव। ए पाणी नाही मन निर्मळ चाव। अरे वा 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 रे गबरू। ए मातर काढो कना तुझो भाव। भले भाई भले। ए पाणी नाही मन निर्मळ रे चाव। घर भरो रे सारी कारेती मारो जिगरू रे दारे। एक दिवस लागी दारेती मारो। ए जिगरू रे दारे। ए मातर काढो कना तुझो भाव। वा, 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 वा। ए पाणी नाही मन निर्मळ चाव। छेनी? हा। घर भरोरो सारी कचरेती। कचरेती, मरो चिगरू येर झारेती। मन। हा। पाणी नाही चाव। निर्मळ, निर्मळ। के मेले छेनी? हा। तोरा मन दर्पण कहलाए। हा, तोरा मन दर्पण कहलाए। छेनी? हा बा। भले बुरे की। हा, हा बा। सारे कर्मों को देखे और दिखाए। दिखाए। आरसा नाही मन चावछ रे। मन चावछ। आरसा नाही। हा, मन चावछ। जसो देखिया। वसो दकावछ। वसो दिखावछ। वा, वा, वा। हा। ए कोई छेनी भी आत केती कमी। ए अब तरी जीवन लगा तारो कामी। अरे वा, वा, वा। हा, कोई छेनी भी आत केती कमी। हा, हा, ओ। ए अब तरी जीवन लगा तारो कामी। अरे भाई, भले। एक दाणो सारे आवेती मरो जिगरू रे दारे। आय। अरे गरीब रागी दारेती मरो। ए जिगरू रे दारे। कोई छेनी भी आत केती कमी। वा, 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 वा। ए अब तरी जीवन लगा तारो कामी। ए मनक्या, कोई केती कमी छेनी रे। कशेन कमी छे? पण तारो जीवन कामी लगा। तारो तोन कामी लगाणो लागा। वा, वा। दुसरे मत लगा रे। दुसरे मत लगा, तू सदर जो बस हेगो। हावनी। हा। दुसरेन लगान काई? काई करेची? तुकाराम महाराज क्यो? के नाको? निंदकाचे घर असावे शेजारी. देह उपकारी. हा, हा। हावनी। हा, देह कष्टी विनी परोपकारी। परोपकारी। शाबास। करा? हा। ए जे आंबान बी आंबा लागत। पाहून सारी लोक भाटा मारत। ए भाई भले। ए जे आंबान बी आंबा लागत। आहा। येऊन सारी लोक भाटा मारत। आहा। ए झाडेन फळ लागत। हा। पण सारी लोक भाटा मारत रे। हा, बघा। पण जे झाडेन फळ लागेनी। हा। वो दावा देती। हा, हा। ए गादी मरागी दारेती मरो जिगरू रे दारेती। आय। ए गादी मरागी दारेती मरो। ए जिगरू रे दारेती। आपलो हानूच 100 रुपये। छेनी? हा। बळेवाळे। हा बा। घर बळगो। घर बळरो। बळेवाळे। घर बळरो। घर बळरो रे। हा। एक पाटर ओर कन। शाबास। एक पाटर। पाटर। हा। अब तोनी मालम, सेन मालम। सेन मालम। की एर घरे। हा, पाटर। पाट छ बा। हा। अब घर वलायेन चल गे। चल गे। माटी काई क? काई क? मार पाट सुद्धा माईन बळगी रे। माईन बळगी रे। घर वाला नाके। हा, पण पाटेन कोई कोनी। पाटेन विचार काई किदे देखनी। हा, देख दे। 1 किलो नुणेर पुडी लाय। आधो किलो नुण मरचार पुडी लाय। हावनी। हा। वो पाटेन घसे। हा बा। पाटेन घस नाके। घस नाके। घस नाके। अन मस्त पैकी हा, भुंजन खागे। भुंजन खाल्ले। शाबास। अब जेर घर बळतो। हा बा। उरेन केला। केला को। का रे? का रे? मार पाट टोकळा परती आरी। परती आरी, पण खारे जको तो काई खादे? काई खादे? शेजारी कुत्री मरगी ती। हा। शेजारी कुत्री मरगी ती। कुत्रीच खाल्ले रे। खाजाळी कुत्री खा गेलो। खाजाळी कुत्री खागे। हा। ओर सारू? हा, विचार करो। विचार करू लागत। हा, हा, हा। कहा? कहा? काळ उभो नसे रे फुके पर, काळ उभो नसे रे फुके पर। जगद्गुरु सेवालाल भगवान।